श्रीमङ्गलाष्टोत्तरशतनाम स्तोत्रम्। ॐ महिसुतो महाभागो मङ्गलो मङ्गलप्रदः महावीरो महाशूरो महाबलपराक्रमः महारौद्रो महाभद्रो माननीयो दयाकरः मानजो मर्षणः क्रूरः तापपापविवर्जितः सुप्रतीपः सुताम्राक्षः सुब्रह्मण्यः सुखप्रदा वक्रस्तम्भादिगमनो वरेण्यो वरदः सुखी वीरभद्रो विरूपाक्षो विदूरस्थो विभावसो नक्षत्रचक्रसञ्चारी क्षत्रपः शास्त्रवर्जिता क्षयवृद्धिविनिर्मुक्ता क्षमायुक्तो विचक्षणा अक्षीणफलदः चक्षुर्गोचरः शुभलक्षणा वीतरागो वीतभयो विज्वरो विश्वकारणः नक्षत्रराशिसञ्चारो नानाभयनिकृन्तना कमनीयो दयासारः कनत्कनकभूषणः भयघ्नो भव्यफलदो भक्ताभयवरप्रदः शत्रुहन्ता शमोपेता शरणागतपोषकः साहसः सद्गुणाध्यक्ष साधुसमरदुर्जयः दुष्टदूरः शिष्टपूज्य सर्वकष्टनिवारकः दुश्चेष्टवारको दुःखभञ्जनो दुर्धरो हरि दुःस्वप्नहन्ता दुर्धर्षो दुष्टगर्भविमोचकः भरद्वाजकुलोद्भूतो भूसुतो भव्यभूषणा रक्ताम्बरो रक्तवपुर्भक्तपालनतत्परा चतुर्भुजो गदाधारी मेषबाहुमिताशना शक्तिशूलधरः शक्ता शस्त्रविद्याविशारदा तार्किकः तामसाधारा तपस्वी ताम्रलोचना तप्तकाञ्चनसङ्काशो रक्तकिञ्जल्कसन्निभा गोत्राधिदेवो गोमध्य चरो गुणविभूषणा अस्त्रिजङ्गारको वन्ति देशाधीशो जनार्दना सूर्ययाम्यप्रदेशस्थो यावनो याम्यदिग्मुखा त्रिकोणमण्डलगतो त्रिदशाधिपसन्नुतः शुचिः शुचिकरः शूरो शुचिवश्यः शुभावः मेषवृश्चिकराशेषो मेधावी मितभाषणा सुखप्रदः स्वरूपाक्ष सर्वाभीष्टफलप्रदा ॐ महिसुतो महाभागो मङ्गलो मङ्गलप्रदः महावीरो महाशूरो महाबलपराक्रमः महारौद्रो महाभद्रो माननीयो दयाकरः मानजो मर्षणः क्रूरः तापपापविवर्जितः सुप्रतीपः सुताम्राक्षः सुब्रह्मण्यः सुखप्रदा वक्रस्तम्भादिगमनो वरेण्यो वरदः सुखी वीरभद्रो विरूपाक्षो विदूरस्थो विभावसो नक्षत्रचक्रसञ्चारी क्षत्रपः शास्त्रवर्जिता क्षयवृद्धिविनिर्मुक्ता क्षमायुक्तो विचक्षणा अक्षीणफलदः चक्षुर्गोचरः शुभलक्षणा वीतरागो वीतभयो विज्वरो विश्वकारणः नक्षत्रराशिसञ्चारो नानाभयनिकृन्तना कमनीयो दयासारः कनत्कनकभूषणः भयघ्नो भव्यफलदो भक्ताभयवरप्रदः शत्रुहन्ता शमोपेता शरणागतपोषकः साहसः सद्गुणाध्यक्ष साधुसमरदुर्जयः दुष्टदूरः शिष्टपूज्य सर्वकष्टनिवारकः दुश्चेष्टवारको दुःखभञ्जनो दुर्धरो हरि दुःस्वप्नहन्ता दुर्धर्षो दुष्टगर्भविमोचकः भरद्वाजकुलोद्भूतो
भूसुतो भव्यभूषण रक्तांबरो रक्तवपुर्भक्तपालनतत्पर चतुर्भुजो गदाधारी मेषबाहुमिताशन शक्तिशूलधरः शक्त शस्त्रविद्याविशारद तार्किकः तामसाधार तपस्वी ताम्रलोचन तप्तकाञ्चन संकाशो रक्तकिञ्जल्कसन्निभ गोत्राधिदेवो गोमध्य चरो गुणविभूषण अस्त्रिजङ्गारको वन्ति देशाधीशो जनार्दन सूर्ययाम्यप्रदेशस्थो यावनो याम्यदिग्मुख त्रिकोणमण्डलगतो त्रिदशाधिपसन्नुतः शुचिः शुचिकरः शूरो शुचिवश्यः शुभावः मेषवृश्चिकराशेषो मेधावी मितभाषण सुखप्रदः स्वरूपाक्ष सर्वाभीष्टफलप्रद ॐ महीसुतो महाभागो मंगलो मंगलप्रदः महावीरो महाशूरो महाबलपराक्रमः महारौद्रो महाभद्रो माननीयो दयाकरः मानजो मर्षणः क्रूरः तापपापविवर्जितः सुप्रतीपः सुताम्राक्षः सुब्रह्मण्यः सुखप्रद वक्रस्तंभादिगमनो वरेण्यो वरदः सुखी वीरभद्रो विरूपाक्षो विदूरस्थो विभावसो नक्षत्रचक्रसञ्चारी क्षत्रपः शात्रवर्जिता क्षयवृद्धिविनिर्मुक्ता क्षमायुक्तो विचक्षणा अक्षीणफलदः चक्षुर्गोचरः शुभलक्षणा वीतरागो वीतभयो विज्वरो विश्वकारणः नक्षत्रराशिसञ्चारो नानाभयनिकृन्तना कमनीयो दयासारः कनत्कनकभूषणः भयग्नो भव्यफलदो भक्ताभयवरप्रदः शत्रुहन्ता शमोपेता शरणागतपोषकः साहसः सद्गुणाध्यक्ष साधुसमरदुर्जयः दुष्टदूरः शिष्टपूज्य सर्वकष्टनिवारकः दुश्चेष्टवारको दुःख भञ्जनो दुर्धरो हरि दुःस्वप्नहन्ता दुर्धर्षो दुष्टगर्भविमोचकः भरद्वाजकुलोद्भूतो भूसुतो भव्यभूषण रक्तांबरो रक्तवपुर्भक्तपालनतत्पर चतुर्भुजो गदाधारी मेषबाहुमिताशन शक्तिशूलधरः शक्त शस्त्रविद्याविशारद तार्किकः तामसाधार तपस्वी ताम्रलोचन तप्तकाञ्चन संकाशो रक्तकिञ्जल्कसन्निभ गोत्राधिदेवो गोमध्य चरो गुणविभूषण अस्त्रिजङ्गारको वन्ति देशाधीशो जनार्दन सूर्ययाम्यप्रदेशस्थो यावनो याम्यदिग्मुख त्रिकोणमण्डलगतो त्रिदशाधिपसन्नुतः शुचिः शुचिकरः शूरो शुचिवश्यः शुभावः मेषवृश्चिकराशेषो मेधावी मितभाषण सुखप्रदः स्वरूपाक्ष सर्वाभीष्टफलप्रद ॐ महीसुतो महाभागो मंगलो मंगलप्रदः महावीरो महाशूरो महाबलपराक्रमः महारौद्रो महाभद्रो माननीयो दयाकरः मानजो मर्षणः क्रूरः तापपापविवर्जितः सुप्रतीपः सुताम्राक्षः सुब्रह्मण्यः सुखप्रद वक्रस्तंभादिगमनो वरेण्यो वरदः सुखी वीरभद्रो विरूपाक्षो विदूरस्थो विभावसो नक्षत्रचक्रसञ्चारी क्षत्रपः शात्रवर्जिता
क्षयवृद्धिविनिर्मुक्ता क्षमायुक्तो विचक्षणा अक्षीणफलदः चक्षुर्गोचरः शुभलक्षणा वीतरागो वीतभयो विज्वरो विश्वकारणः नक्षत्रराशिसञ्चारो नानाभयनिकृन्तना कमनीयोदयासारः कनत्कनकभूषणः भयघ्नो भव्यफलदो भक्ताभयवरप्रदः शत्रुहन्ता शमोपेता शरणागतपोषकः साहसः सद्गुणाध्यक्ष साधुसमरदुर्जयः दुष्टदूरः शिष्टपूज्य सर्वकष्टनिवारकः दुश्चेष्टवारको दुःख भञ्जनो दुर्धरो हरि दुःस्वप्नहन्ता दुर्धर्षो दुष्टगर्वविमोचकः भरद्वाजकुलोद्भूतो भूसुतो भव्यभूषणा रक्ताम्बरो रक्तवपुर्भक्तपालनतत्परा चतुर्भुजो गदाधारी मेषबाहुमिताशना शक्तिशूलधरः शक्ता शस्त्रविद्याविशारदा तार्किकः तामसाधारा तपस्वी ताम्रलोचना तप्तकाञ्चनसङ्काशो रक्तकिञ्जल्कसन्निभा गोत्राधिदेवो गोमध्य चरो गुणविभूषणा अस्त्रिजङ्गारकोवन्ती देशाधीशो जनार्दना सूर्ययाम्यप्रदेशस्थो यावनो याम्यदिग्मुखा त्रिकोणमण्डलगतो त्रिदशाधिपसन्नुतः शुचिः शुचिकरः शूरो शुचिवश्यः शुभावः मेषवृश्चिकराशेषो मेधावी मितभाषणा सुखप्रदः सुरूपाक्ष सर्वाभीष्टफलप्रदा ॐ महीसुतो महाभागो मङ्गलो मङ्गलप्रदः महावीरो महाशूरो महाबलपराक्रमः महारौद्रो महाभद्रो माननीयो दयाकरः मानजो मर्षणः क्रूरः तापपापविवर्जितः सुप्रतीपः सुताम्राक्षः सुब्रह्मण्यः सुखप्रदा वक्रस्तम्भादिगमनो वरेण्यो वरदः सुखी वीरभद्रो विरूपाक्षो विदूरस्थो विभावसो नक्षत्रचक्रसञ्चारी क्षत्रपः शात्रवर्जिता क्षयवृद्धिविनिर्मुक्ता क्षमायुक्तो विचक्षणा अक्षीणफलदः चक्षुर्गोचरः शुभलक्षणा वीतरागो वीतभयो विज्वरो विश्वकारणः नक्षत्रराशिसञ्चारो नानाभयनिकृन्तना कमनीयोदयासारः कनत्कनकभूषणः भयघ्नो भव्यफलदो भक्ताभयवरप्रदः शत्रुहन्ता शमोपेता शरणागतपोषकः साहसः सद्गुणाध्यक्ष साधुसमरदुर्जयः दुष्टदूरः शिष्टपूज्य सर्वकष्टनिवारकः दुश्चेष्टवारको दुःख भञ्जनो दुर्धरो हरि दुःस्वप्नहन्ता दुर्धर्षो दुष्टगर्वविमोचकः भरद्वाजकुलोद्भूतो भूसुतो भव्यभूषणा रक्ताम्बरो रक्तवपुर्भक्तपालनतत्परा चतुर्भुजो गदाधारी मेषबाहुमिताशना शक्तिशूलधरः शक्ता शस्त्रविद्याविशारदा तार्किकः तामसाधारा तपस्वी ताम्रलोचना तप्तकाञ्चनसङ्काशो रक्तकिञ्जल्कसन्निभा गोत्राधिदेवो गोमध्य चरो गुणविभूषणा अस्त्रिजङ्गारकोवन्ती देशाधीशो जनार्दना सूर्ययाम्यप्रदेशस्थो यावनो याम्यदिग्मुखा त्रिकोणमण्डलगतो त्रिदशाधिपसन्नुतः
शुचिः शुचिकरः शूरो शुचिवश्यः शुभावः मेषवृश्चिकराशेषो मेधावी मितभाषण सुखप्रदः सुरूपाक्ष सर्वाभीष्टफलप्रद ॐ महीसुतो महाभागो मंगलो मंगलप्रदः महावीरो महाशूरो महाबलपराक्रमः महारौद्रो महाभद्रो माननीयो दयाकरः मानजो मर्षणः क्रूरः तापपापविवर्जितः सुप्रतीपः सुताम्राक्षः सुब्रह्मण्यः सुखप्रदा वक्रस्तंभादिगमनो वरेण्यो वरदः सुखी वीरभद्रो विरूपाक्षो विदूरस्थो विभावसो नक्षत्रचक्रसञ्चारी क्षत्रपः शात्रवर्जिता क्षयवृद्धिविनिर्मुक्ता क्षमायुक्तो विचक्षणा अक्षीणफलदः चक्षुर्गोचरः शुभलक्षणा वीतरागो वीतभयो विज्वरो विश्वकारणः नक्षत्रराशिसञ्चारो नानाभयनिकृन्तना कमनीयो दयासारः कनत्कनकभूषणः भयग्नो भव्यफलदो भक्ताभयवरप्रदः शत्रुहन्ता शमोपेता शरणागतपोषकः साहसः सद्गुणाध्यक्ष साधुसमरदुर्जयः दुष्टदूरः शिष्टपूज्य सर्वकष्टनिवारकः दुश्चेष्टवारको दुःख भञ्जनो दुर्धरो हरि दुःस्वप्नहन्ता दुर्धर्षो दुष्टगर्भविमोचकः भरद्वाजकुलोद्भूतो भूसुतो भव्यभूषणा रक्ताम्बरो रक्तवपुर्भक्तपालनतत्परा चतुर्भुजो गदाधारी मेषबाहुमिताशना शक्तिशूलधरः शक्ता शस्त्रविद्याविशारदा तार्किकः तामसाधारा तपस्वी ताम्रलोचना तप्तकाञ्चनसङ्काशो रक्तकिञ्जल्कसन्निभा गोत्राधिदेवो गोमध्य चरो गुणविभूषणा असृजङ्गारको वन्ति देशाधीशो जनार्दना सूर्ययाम्यप्रदेशस्थो यावनो याम्यदिग्मुखा त्रिकोणमण्डलगतो त्रिदशाधिपसन्नुतः शुचिः शुचिकरः शूरो शुचिवश्यः शुभावः मेषवृश्चिकराशेषो मेधावी मितभाषणा सुखप्रदः सुरूपाक्ष सर्वाभीष्टफलप्रदा ॐ महीसुतो महाभागो मंगलो मंगलप्रदः महावीरो महाशूरो महाबलपराक्रमः महारौद्रो महाभद्रो माननीयो दयाकरः मानजो मर्षणः क्रूरः तापपापविवर्जितः सुप्रतीपः सुताम्राक्षः सुब्रह्मण्यः सुखप्रदा वक्रस्तंभादिगमनो वरेण्यो वरदः सुखी वीरभद्रो विरूपाक्षो विदूरस्थो विभावसो नक्षत्रचक्रसञ्चारी क्षत्रपः शात्रवर्जिता क्षयवृद्धिविनिर्मुक्ता क्षमायुक्तो विचक्षणा अक्षीणफलदः चक्षुर्गोचरः शुभलक्षणा वीतरागो वीतभयो विज्वरो विश्वकारणः नक्षत्रराशिसञ्चारो नानाभयनिकृन्तना कमनीयो दयासारः कनत्कनकभूषणः भयग्नो भव्यफलदो भक्ताभयवरप्रदः शत्रुहन्ता शमोपेता शरणागतपोषकः साहसः सद्गुणाध्यक्ष साधुसमरदुर्जयः दुष्टदूरः शिष्टपूज्य सर्वकष्टनिवारकः दुश्चेष्टवारको दुःख
भञ्जनो दुर्धरो हरि दुःस्वप्नहन्ता दुर्धर्षो दुष्टगर्भविमोचकः भरद्वाजकुलोद्भूतो भूसुतो भव्यभूषण रक्ताम्बरो रक्तवपुर्भक्तपालनतत्पर चतुर्भुजो गदाधारी मेषबाहुमिताशन शक्तिशूलधरः शक्त शस्त्रविद्याविशारद तार्किकः तामसाधार तपस्वी ताम्रलोचन तप्तकाञ्चन सङ्काशो रक्तकिञ्जल्कसन्निभ गोत्राधिदेवो गोमध्य चरो गुणविभूषण असृजङ्गारको वन्ति देशाधीशो जनार्दन सूर्ययाम्यप्रदेशस्थो यावनो याम्यदिग्मुख त्रिकोणमण्डलगतो त्रिदशाधिपसन्नुतः शुचिः शुचिकरः शूरो शुचिवश्यः शुभावः मेषवृश्चिकराशेषो मेधावी मितभाषण सुखप्रदः सुरूपाक्ष सर्वाभीष्टफलप्रद ॐ महीसुतो महाभागो मङ्गलो मङ्गलप्रदः महावीरो महाशूरो महाबलपराक्रमः महारौद्रो महाभद्रो माननीयो दयाकरः मानजो मर्षणः क्रूरः तापपापविवर्जितः सुप्रतीपः सुताम्राक्षः सुब्रह्मण्यः सुखप्रद वक्रस्तम्भादिगमनो वरेण्यो वरदः सुखी वीरभद्रो विरूपाक्षो विदूरस्थो विभावसो नक्षत्रचक्रसञ्चारी क्षत्रपः शात्रवर्जिता क्षयवृद्धिविनिर्मुक्ता क्षमायुक्तो विचक्षणा अक्षीणफलदः चक्षुर्गोचरः शुभलक्षणा वीतरागो वीतभयो विज्वरो विश्वकारणः नक्षत्रराशिसञ्चारो नानाभयनिकृन्तना कमनीयो दयासारः कनत्कनकभूषणः भयघ्नो भव्यफलदो भक्ताभयवरप्रदः शत्रुहन्ता शमोपेता शरणागतपोषकः साहसः सद्गुणाध्यक्ष साधुसमरदुर्जयः दुष्टदूरः शिष्टपूज्य सर्वकष्टनिवारकः दुश्चेष्टवारको दुःख भञ्जनो दुर्धरो हरि दुःस्वप्नहन्ता दुर्धर्षो दुष्टगर्भविमोचकः भरद्वाजकुलोद्भूतो भूसुतो भव्यभूषण रक्ताम्बरो रक्तवपुर्भक्तपालनतत्पर चतुर्भुजो गदाधारी मेषबाहुमिताशन शक्तिशूलधरः शक्त शस्त्रविद्याविशारद तार्किकः तामसाधार तपस्वी ताम्रलोचन तप्तकाञ्चन सङ्काशो रक्तकिञ्जल्कसन्निभ गोत्राधिदेवो गोमध्य चरो गुणविभूषण असृजङ्गारको वन्ति देशाधीशो जनार्दन सूर्ययाम्यप्रदेशस्थो यावनो याम्यदिग्मुख त्रिकोणमण्डलगतो त्रिदशाधिपसन्नुतः शुचिः शुचिकरः शूरो शुचिवश्यः शुभावः मेषवृश्चिकराशेषो मेधावी मितभाषण सुखप्रदः सुरूपाक्ष सर्वाभीष्टफलप्रद ॐ महीसुतो महाभागो मङ्गलो मङ्गलप्रदः महावीरो महाशूरो महाबलपराक्रमः महारौद्रो महाभद्रो माननीयो दयाकरः मानजो मर्षणः क्रूरः तापपापविवर्जितः सुप्रतीपः सुताम्राक्षः सुब्रह्मण्यः सुखप्रद वक्रस्तम्भादिगमनो वरेण्यो वरदः सुखी
वीरभद्रो विरूपाक्षो विदूरस्थो विभावसो नक्षत्रचक्रसञ्चारी क्षत्रपः शास्त्रवर्जिता क्षयवृद्धिविनिर्मुक्ता क्षमायुक्तो विचक्षणा अक्षीणफलदः चक्षुर्गोचरः शुभलक्षणा वीतरागो वीतभयो विज्वरो विश्वकारणः नक्षत्रराशिसञ्चारो नानाभयनिकृन्तना कमनीयोदयासारः कनत्कनकभूषणः भयघ्नो भव्यफलदो भक्ताभयवरप्रदः शत्रुहन्ता शमोपेता शरणागतपोषकः साहसः सद्गुणाध्यक्ष साधुसमरदुर्जयः दुष्टदूरः शिष्टपूज्य सर्वकष्टनिवारकः दुश्चेष्टवारको दुःख भञ्जनो दुर्धरो हरि दुःस्वप्नहन्ता दुर्धर्षो दुष्टगर्भविमोचकः भरद्वाजकुलोद्भूतो भूसुतो भव्यभूषणा रक्ताम्बरो रक्तवपुर्भक्तपालनतत्परा चतुर्भुजो गदाधारी मेषबाहुमिताशना शक्तिशूलधरः शक्ता शस्त्रविद्याविशारदा तार्किकः तामसाधारा तपस्वी ताम्रलोचना तप्तकाञ्चनसङ्काशो रक्तकिञ्जल्कसन्निभा गोत्राधिदेवो गोमध्य चरो गुणविभूषणा अस्त्रिजङ्गारकोवन्ती देशाधीशो जनार्दना सूर्ययाम्यप्रदेशस्थो यावनो याम्यदिग्मुखा त्रिकोणमण्डलगतो त्रिदशाधिपसन्नुतः शुचिः शुचिकरः शूरो शुचिवश्यः शुभावः मेषवृश्चिकराशेषो मेधावी मितभाषणा सुखप्रदः सुरूपाक्ष सर्वाभीष्टफलप्रदा ॐ महीसुतो महाभागो मङ्गलो मङ्गलप्रदः महावीरो महाशूरो महाबलपराक्रमः महारौद्रो महाभद्रो माननीयो दयाकरः मानजो मर्षणः क्रूरः तापपापविवर्जितः सुप्रतीपः सुताम्राक्षः सुब्रह्मण्यः सुखप्रदा वक्रस्तम्भादिगमनो वरेण्यो वरदः सुखी वीरभद्रो विरूपाक्षो विदूरस्थो विभावसो नक्षत्रचक्रसञ्चारी क्षत्रपः शास्त्रवर्जिता क्षयवृद्धिविनिर्मुक्ता क्षमायुक्तो विचक्षणा अक्षीणफलदः चक्षुर्गोचरः शुभलक्षणा वीतरागो वीतभयो विज्वरो विश्वकारणः नक्षत्रराशिसञ्चारो नानाभयनिकृन्तना कमनीयोदयासारः कनत्कनकभूषणः भयघ्नो भव्यफलदो भक्ताभयवरप्रदः शत्रुहन्ता शमोपेता शरणागतपोषकः साहसः सद्गुणाध्यक्ष साधुसमरदुर्जयः दुष्टदूरः शिष्टपूज्य सर्वकष्टनिवारकः दुश्चेष्टवारको दुःख भञ्जनो दुर्धरो हरि दुःस्वप्नहन्ता दुर्धर्षो दुष्टगर्भविमोचकः भरद्वाजकुलोद्भूतो भूसुतो भव्यभूषणा रक्ताम्बरो रक्तवपुर्भक्तपालनतत्परा चतुर्भुजो गदाधारी मेषबाहुमिताशना शक्तिशूलधरः शक्ता शस्त्रविद्याविशारदा तार्किकः तामसाधारा तपस्वी ताम्रलोचना तप्तकाञ्चनसङ्काशो रक्तकिञ्जल्कसन्निभा गोत्राधिदेवो गोमध्य चरो गुणविभूषणा अस्त्रिजङ्गारकोवन्ती देशाधीशो जनार्दना
सूर्ययाम्यप्रदेशस्थो यावनो याम्यदिग्मुख त्रिकोणमण्डलगतो त्रिदशाधिपसन्नुतः शुचिः शुचिकरः शूरो शुचिवश्यः शुभावः मेषवृश्चिकराशेषो मेधावी मितभाषण सुखप्रदः स्वरूपाक्ष सर्वाभीष्टफलप्रद ॐ महीसुतो महाभागो मंगलो मंगलप्रदः महावीरो महाशूरो महाबलपराक्रमः महारौद्रो महाभद्रो माननीयो दयाकरः मानजो मर्षणः क्रूरः तापपापविवर्जितः सुप्रतीपः सुताम्राक्षः सुब्रह्मण्यः सुखप्रदा वक्रस्तंभादिगमनो वरेण्यो वरदः सुखी वीरभद्रो विरूपाक्षो विदूरस्थो विभावसो नक्षत्रचक्रसञ्चारी क्षत्रपः शात्रवर्जिता क्षयवृद्धिविनिर्मुक्ता क्षमायुक्तो विचक्षणा अक्षीणफलदः चक्षुर्गोचरः शुभलक्षणा वीतरागो वीतभयो विज्वरो विश्वकारणः नक्षत्रराशिसञ्चारो नानाभयनिकृन्तना कमनीयो दयासारः कनत्कनकभूषणः भयघ्नो भव्यफलदो भक्ताभयवरप्रदः शत्रुहन्ता शमोपेता शरणागतपोषकः साहसः सद्गुणाध्यक्ष साधुसमरदुर्जयः दुष्टदूरः शिष्टपूज्य सर्वकष्टनिवारकः दुश्चेष्टवारको दुःख भञ्जनो दुर्धरो हरि दुःस्वप्नहन्ता दुर्धर्षो दुष्टगर्भविमोचकः भरद्वाजकुलोद्भूतो भूसुतो भव्यभूषण रक्ताम्बरो रक्तवपुर्भक्तपालनतत्पर चतुर्भुजो गदाधारी मेषबाहुमिताशन शक्तिशूलधरः शक्त शस्त्रविद्याविशारद तार्किकः तामसाधार तपस्वी ताम्रलोचन तप्तकाञ्चनसङ्काशो रक्तकिञ्जल्कसन्निभ गोत्राधिदेवो गोमध्य चरो गुणविभूषण अस्त्रिजङ्गारको वन्ति देशाधीशो जनार्दन सूर्ययाम्यप्रदेशस्थो यावनो याम्यदिग्मुख त्रिकोणमण्डलगतो त्रिदशाधिपसन्नुतः शुचिः शुचिकरः शूरो शुचिवश्यः शुभावः मेषवृश्चिकराशेषो मेधावी मितभाषण सुखप्रदः स्वरूपाक्ष सर्वाभीष्टफलप्रद श्रीमङ्गलाष्टोत्तरशतनामस्तोत्रम् श्रीभौमार्पणमस्तु। ॐ श्रीभौमाय नमः।